उतलंघा न्यूज के जम्मो दर्शक मन ला उतलंघा के जय जोहार। 26 जनवरी गणतंत्र दिवस के फाइनल रिहर्सल आज होइस, जेमा पूरा अधिकारी कर्मचारी मन पुलिस परेड ग्राउंड म दिखाइस अपन दमखम। कोरोना के असर खत्म होए के बाद ई घांव 26 जनवरी के कार्यक्रम म लोगन मन के उत्साह ज्यादा देखे जाथे। राजधानी रायपुर के पुलिस मैदान म 26 जनवरी के होवइया गणतंत्र दिवस परेड समारोह के तैयारी जोर शोर से चलत हे। कार्यक्रम म पुलिस अउ नगर सेना के जवान मन परेड म शामिल होही। एखर बर आज ओमन के अभ्यास दिन भर ले चलत रिहिस। ए समारोह म राज्य सरकार के विभाग मन के झांकी निकाले जाही, जेमा साल भर के उपलब्धि अउ नवा योजना के जानकारी घलो दे जाही। कार्यक्रम म पाछू बछर म बने असन काम करइया पुलिस के अधिकारी अउ सिपाही मन ला मेडल देके सम्मानित करे जाही। आज गणतंत्र दिवस के अवसर पर आयोजित कार्यक्रम का रिहर्सल यहाँ पुलिस परेड ग्राउंड में किया जा रहा है और इस वर्ष खास बात यह है कि पिछले 2 वर्षों से जो सांस्कृतिक कार्यक्रम नहीं हो पा रहे थे, वो इस वर्ष सम्मिलित किए गए हैं। इस बार तीन सांस्कृतिक कार्यक्रमों को इस गणतंत्र कार्यक्रम में सम्मिलित किया जा रहा है। इसके साथ ही जो विभागीय झांकियाँ होती थी, वो भी पिछले कुछ दिनों से बंद थी, तो उसका भी इस गणतंत्र दिवस समारोह में शामिल किया जाए। श्रीमती ममता जेहोवा। अभी जो हमारे पुलिस बल और जो सीआरपीएफ और जो केंद्रीय रिजर्व फोर्सेस है, इनके सभी दलों का आज मार्च पास्ट भी किया गया और इसका अवलोकन भी किया गया। इसके अलावा जो पूरे एक कार्यक्रम होता है 26 जनवरी का, उसका पूरा रिहर्सल आज इस कार्यक्रम में किया गया। जूनियर डॉक्टर यानी जूडो के हड़ताल के आज पांचवां दिन होइस पूरा। मुख्यमंत्री ले मिलके हो सकत इकर हड़ताल ह खत्म। प्रदेश के जम्मो सरकारी अस्पताल म काम करइया करीबन 3000 जूनियर डॉक्टर मन पाछू 5 दिन ले हड़ताल करत हें। एखर सेती मरीज मन के कामकाज अउ अस्पताल के कतको कामकाज ह प्रभावित होवत हे। एला देखत राज्य सरकार ह आदेश जारी करे हे कि जम्मो जूनियर डॉक्टर मन ला आज ले अपन काम म लहुट जाना चाही। फेर जूनियर डॉक्टर मन के कहना हे कि जब तक उनखर मांग ऊपर विचार नइ होही, ओमन अपन आंदोलन ला जारी रखही। राज्य सरकार के आदेश म कहे गे हे कि मरीज मन ला परेशान करके हड़ताल करना कोनो डहर ले ठीक नइ हे। अब ए देखे बर पड़ही कि जूनियर डॉक्टर मन राज्य सरकार के आदेश ला मान के काली ले अपन हड़ताल खत्म करके काम म लौटत हें या नहीं लौटत हें। हमें उम्मीद है कि माननीय मुख्यमंत्री जी सभी मांगों पर सहानुभूतिपूर्वक विचार करेंगे और स्टाइपेंड वृद्धि और बॉन्ड संबंधी मांगों पर कोई बीच का रास्ता निकालकर एक संतोषजनक हल निकालेंगे। इस बीच जूनियर डॉक्टर्स की हड़ताल वापसी की प्रक्रिया शुरू हो गई। मैंने जूनियर डॉक्टर्स के सभी प्रतिनिधिमंडल से कहा है कि एक मरीजों की तकलीफ को देखते हुए उन्हें हड़ताल तुरंत वापस लेनी चाहिए। छत्तीसगढ़ म धान खरीदे के आंकड़ा होइस 105 लाख मीट्रिक टन ले हो गे पार। राज्य सरकार ह रचत हे नवा नवा कीर्तिमान, संगे संग 21,000 करोड़ ले ज्यादा रुपया किसान मन के खाता म डालिस रुपया पैसा। प्रदेश म धान खरीदी के आंकड़ा ए दरी 105 लाख मीट्रिक टन ले पार हो गे हे। ए बछर म प्रदेश के 23,12,000 ले ज्यादा किसान मन धान बेचे बर अपन पंजीयन कराए हवंय। अतेक बड़े मात्रा म धान खरीदी करे बर राज्य सरकार ह किसान मन ला 21,587 करोड़ रुपया के भुगतान घलो करे हवय। उहें, चाउर मिल म 83 लाख मीट्रिक टन धान जमा हो गे हे, जेला जल्द ही गोदाम म भेजे जाही। अवइया 31 जनवरी तक 110 लाख मीट्रिक टन धान खरीदी होए के अंदाजा लगाए जात हे। ए बछर जतका धान खरीदे गे हे, ओतेक पाछू कोनो बछर म नइ खरीदे गे रिहिस हे। अइसन म 31 जनवरी के धान खरीदी पूरा होए के दिन नवा कीर्तिमान बनही। बड़ी बात यह है कि देश में सबसे ज्यादा किसान हमारे यहाँ धान बेचे, क्योंकि लगभग 23 लाख किसान अभी तक के धान बेच चुके हैं, जो किसी राज्य में इतने किसानों ने, किसानों का धान समर्थन मूल्य में कोई सरकार ने नहीं खरीदा। पंजाब भी सबसे ज्यादा धान बेचते हैं, वहाँ तो एफसीआई सीधा खरीदती है और वो करीब 7,80,000 है। लेकिन दूसरे प्रदेशों में कहें तो हमारे आसपास भी कोई राज्य नहीं खरीद रहा है। ये हमारे पास आंकड़े हैं, इस चार्ट मैं आपको उपलब्ध करा दूंगा। ये बड़ी उपलब्धि है। कहाँ 14-15 लाख किसान धान बेचते थे, अब 23-24 लाख किसान धान बेच रहे हैं। रायपुर में होवइया अंतर्राष्ट्रीय एकता सद्भावना युवा शिविर, जेमा पड़ोसी देश के नेपाल, बांग्लादेश, भूटान अउ श्रीलंका के युवा संगी मन होही शामिल। प्रमुख समाज सेवी अउ गांधीवादी डॉक्टर एस.एन. सुब्बाराव, जिनला पूरा देश भाई जी के नाम ले जानथे, जेन मन ह चंबल घाटी म 1969 ले 1972 तक 654 खूंखार डाकू मन के आत्मसमर्पण कराए रहिन। उखर जयंती म 3 ले 8 फरवरी 2023 तक छत्तीसगढ़ के रायपुर म अंतर्राष्ट्रीय एकता सद्भावना युवा शिविर के आयोजन राष्ट्रीय युवा योजना नई दिल्ली अउ राष्ट्रीय युवा योजना छत्तीसगढ़ एवं दिव्यांग पहल फाउंडेशन के तत्वाधान म आयोजित होवइया हे, जेमा देश भर के 30 राज्य के संगे संग पड़ोसी पांच देश के लगभग 500 युवक युवती मन ह हिस्सा लेवत हें। अभी आने वाले फरवरी 3 से 8, 2023 तक रायपुर में अंतर्राष्ट्रीय एकता सद्भावना युवा शिविर का आयोजन किया है। प्रमुख गांधीवादी युवा सम्राट डॉक्टर एस.एन. सुब्बाराव जी की 95वीं जयंती के ऊपर आधारित है ये कैंप। सुब्बाराव जी वही हैं जिन्हें पूरा देश भाई जी के नाम से जानता है और 1969 से लेकर 72 तक सुब्बाराव जी ने चंबल घाटी में 654 खूंखार बागियों का आत्मसमर्पण कराया और आज वो पूरा अपना जीवन भारत माता के प्रति और यूथ के प्रति समर्पित कर दिया। पिछले वर्ष उनका देहांत हुआ और उनकी जयंती पे हम लोग ये अंतर्राष्ट्रीय सद्भावना एकता शिविर यहाँ रायपुर में आमंत्रित करने जा रहे हैं, जिसमें भारत के 30 राज्यों से 400 युवा भाई बहन और हमारे पड़ोसी देश नेपाल, बांग्लादेश, भूटान और श्रीलंका के करीब करीब 100 युवा भाई बहन, हमारे छत्तीसगढ़ के मिलाकर 500 युवा भाई बहनों का शिविर होने जा रहा है। विश्व धरोहर सिरपुर बचाओ किसान सत्याग्रह आंदोलन के 12 महीना पूरा होगे। आंदोलनकर्ता मन ह माननीय उच्च न्यायालय म अर्जी लगा के करत हे तैयारी। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध धरोहर सिरपुर आदिवासी क्षेत्र के संग बड़े झाड़ के जंगल अभ्यारण्य के रूप म अपन चिन्हारी रखथे। क्षेत्र के आदिवासी किसान, पिछड़े किसान, महिला किसान संगठित होके अपन क्षेत्र ला बचाए बर सत्याग्रह के रास्ता ला अपनाए हे। सिरपुर परिक्षेत्र म किसान भेंट मुलाकात कर जब हजारों किसान ले मिले बर कूच करिन, त रद्दा म रोक के सैकड़ों किसान मन सरईपाली, पिथौरा, सांकरा, पटेवा क्षेत्र म पुलिस बल के माध्यम ले रोके गिस, फेर किसान ल बुला के मिलना पड़िस। मुख्यमंत्री ह किसान मन के आगू जिलाधीश ल 702 पेज के ज्ञापन प्राप्त कर किसान ले स्वयं मिल के तत्काल समाधान करे के बात कहिन। उही तरीका ले आज 335 दिन ले कामाझर हाईवे म चलत सत्याग्रह ह अपन राष्ट्रीय स्थान बनाए हे। आज किसान माननीय उच्च न्यायालय म जाके आदिवासी भूमि, सरकारी भूमि, बड़े झाड़ के जंगल के भूमि, किसान मन के काबिज भूमि, करणी कृपा उद्योग अउ उद्योग म सालों से फंसे आदिवासी भूमि ला वापस दिलाए के मुहिम ऊपर याचिका लगावत हें अउ निश्चित तौर म संविधान के जीत होही अउ छत्तीसगढ़ के किसान ला न्याय मिलही। एक साल से महासमुंद के हाईवे में आदिवासी किसान, छत्तीसगढ़िया किसान और बुद्धिजीवी लगातार सत्याग्रह कर छत्तीसगढ़ की दुर्दशा पर माननीय भूमिपुत्र भूपेश बघेल को भेंट मुलाकात पर 702 पेज का ज्ञापन देकर यह निवेदन किया कि आपके जिलाधीश किसानों से, मजदूरों से नहीं मिलते। भूपेश बघेल जी ने तत्काल जिलाधीश को निर्देश दिया कि एक सप्ताह में किसानों से मुलाकात कर प्राथमिकता से समस्या का समाधान करें। विश्व धरोहर सिरपुर को बचाने के लिए छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा ने कमर कसा है और माननीय उच्च न्यायालय में आज एक रीट दाखिल करने जा रहे हैं, जो पूरे प्रदेश और देश के पीड़ित शोषित किसानों के काम आएगा। ये रहिस उतलंघा समाचार ला सगा बना लेगे समाचार। त देखत रहो अउ हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ ये उतलंघा ला दो विदा। जय जोहार।